मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन बस्तर प्रवास के दौरान करोड़ों रुपया के विकास कार्य के करिन भूमि पूजन। राज्य सरकार के मंत्री, स्थानीय सांसद, विधायक मन रिहिन मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन एक दिवसीय प्रवास के दौरान बस्तर क्षेत्र के विकास से संबंधित करीबन 228 विकास कार्य के लोकार्पण और शिलान्यास करिन। एमा 356 करोड़ रुपए के लागत आय के अनुमान करे गे हे। एखर अंतर्गत विधानसभा क्षेत्र नारायणपुर के लिए 13 विकास कार्य, बस्तर विधानसभा क्षेत्र में 20 विकास कार्य, जगदलपुर विधानसभा क्षेत्र में 47 विकास कार्य और चित्रकोट विधानसभा क्षेत्र के अंतर्गत 188 करोड़ रुपए के 87 विकास कार्य शामिल रहिस हे। संगे संग बस्तर संभाग के दूसर विधानसभा क्षेत्र बर भी मुख्यमंत्री ह विकास कार्य के भूमि पूजन अउ लोकार्पण करिन। एखर संगे संग विधानसभा क्षेत्र नारायणपुर बर 5 करोड़ 68 लाख रुपए के लागत से फरसागुड़ा से पखना कोंगरा तक मार्ग में पुल निर्माण के भी घोषणा मुख्यमंत्री करिन, जेमे 5.5 करोड़ रुपए खर्च होए के अनुमान हे। उहें, जामगांव से सोरगांव के बीच में पुल पुलिया के निर्माण बर करीब 24 करोड़ रुपए, विधानसभा क्षेत्र बस्तर के अंतर्गत 6 करोड़ रुपए से ज्यादा के विकास कार्य के भूमि पूजन भी आज ही मुख्यमंत्री डहार ले करे गिस। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि बस्तर क्षेत्र में शांति के साथ में जब विकास कार्य ला गति दे जाही, तो यहाँ नक्सल समस्या के समाधान करे में राज्य और केंद्र सरकार ला निश्चित रूप से मदद मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।